चुका दे मदीने जे ॿाहिरां चौकत वञी वेहंदा पर वींदा कीअं हा हिकु हथु बाक़िर जे कुल्हे मां पहिरां बि चयो न सजाद खे बाज़ार खाई ॿिए हथ में असा सजाद इते छो तो वेठो रोए रोई रोई चे तो शाम ग़रीबा जेके बीबियूं निखरियूं मन का मोटी मौलवी साहब जाले साहब की रिवायत लिखी है मुझे बर्दाश्त कयो तो मैं पढ़ा अदादारी नहीं लाई थी अल्हम्दुलिल्लाह कदम कदम ते बतूल जी दुआ नसीब थिए जॾहिं महिल सजाद मोटियो पियो अचे मुख्तार जो सिपाही मिलियसि सजाद होरमल मारिजी वियो मौला फरमाइनि त मुख्तार अल्लाह राज़ी थी लेकिन सिपाही वञी मुख्तार खे मुंहिंजो हिकिड़ो पैगाम ॾे जारे मरहूम लिखियो आहे वञी हिकिड़ो पैगाम ॾेसि कहिड़ो मुख्तार खे चओ तूं हिन वक़्तु हाकिम वसाइल तो वटि मौजूद आहिनि सम्झिजो सही थी सघई जंगल ॻोल्हराए जंगलनि में तलाश कराए मता के मुंहिंजूं बीबियूं लभी पवनि ओ सैयदनि जा मुगाणियो सिपाही जेॾी महिल तलाश जे लाइ जंगलनि में वञनि था ॾिसनि था हिकु सिहा सिपाही आहे परे खां ॾिठई नंढड़ो ॿार हथ में हिकिड़ी गंढड़ी अथसि हौसलो कयो सिपाही खे ॾिठई पोयां गंढड़ी लॻाए डुकणु शुरू कई सिपाही घोड़ो दौड़ाए मथां वठी बीठो थर थर कंबे थो रोई चयो चाचा मार जाना मां यतीम केर यतीम मदीने जो सैयद मार जाना जदों मां मरण आयो आहियां लेकिन एतिरो ॿुधाई गंढड़ी छाजी थई जदो चाचा मां कयो न आहियां मूंसां मां बि साना भेनर बि साणनि ही गंढड़ी छाजी कयूं थो वधे जदो वण जा पन पटियूं आयो आहियां बीबनि जे खाइण लाइ सजावट गुज़रे कासाई कपिड़ो हेठि करे छॾ कंहिं जानवर जी मुंडी जेकॾहिं ॿाहिरि टंगियल आहे त अंदरि करे छॾनि सजावट भरिसां अची चवे कासाई ज़िबा जा हकाम ॼाणंदो आहियां हा मौला ॼाणंदो आहियां इमाम फरमाए थो कहिड़ा हकाम आहिनि मौला प्यासो ढोर खे न कुझु प्यासे जो ना ईंदो करबला के मौत करे चवंदो आहे मुंहिंजो ग़रीब बाबा ये रोअण अचे त इहे रोटी यारी जी राति ज़हरा जो धीअर में रोअण गॾिजी वञण करे चऊं हा मुंहिंजा प्यासा बाबा जानवरनि खे बि पाणी प्यारे ॿियो कहिड़ो हुकुम आहे जानवर जे साम्हूं न पुजे सजाद हेठि वेही चवंदो आहे मुंहिंजो ग़रीब बाबा कमीने जा हथ ज़ुल्फ़ुनि में हुयई हेॾो धीउ बीठी हेॾो भेण छॾींदो थो अचां घणी अज़ादारी कई अथव ज़हर मिलियुसि
इहो ॿुधिजो साम्हूं विहारे जदो बाकर बजड़ा ये दाची ॾिसंदो हिन ते मां 22 हज कया आहिनि मां कॾहिं लकुण न आयो थी मां चवंदो मौला केॾो करीम दाचीअ खे लकुण न पाण आई न ॿिए खे हरण थो ॾे केॾो ग़रीब आहे तुंहिंजे साम्हूं